राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के मेजबानी बर छत्तीसगढ़ हे तियार। देश के हर राज्य के समेत सात देश के कलाकार करही अपन कला के प्रदर्शन। बिलासपुर म जनता कांग्रेस करिस एसईसीएल के घेराव। पावर प्लांट मन ल कोयला आपूर्ति, ग्रामीण मन ल नौकरी समेत कई मांग ल लेके रैली निकाल के सौंपिस ज्ञापन। किडनैप के मामला ल चंद घंटा के भीतर सुलझाए म बिलासपुर पुलिस ल मिलिस बड़का सफलता। तखतपुर क्षेत्र म नाबालिग के अपहरण करके मांगे जात रहिस 10 लाख के फिरौती। मामला म सात आरोपी गिरफ्तार। महासमुंद जिला के 24 मजदूर मन ल तमिलनाडु म बना लिए गए रहिस बंधुआ मजदूर। मजदूर मन संग मारपीट अउ करवाए जात रहिस 18 घंटा तक काम। समाजसेवी संस्था के मदद ले पहुंचिन अपन घर। मुंगेली के लोरमी क्षेत्र म न्यूज़ 36 के खबर के होइस असर। गोड़खाम्ही स्कूल म एडमिशन के नाव म करे जात रहिस अवैध रूप से पइसा के मांग। प्रमुखता से खबर दिखाए के बाद अब छात्र मन के पइसा ला करे जावत हे वापिस। राजीव गांधी किसान न्याय योजना के आखिरी किस्त के भुगतान करे बर भूपेश सरकार फेर लिही 1000 करोड़ के कर्जा। आबकारी मंत्री कवासी लखमा आरोप लगात कहिस, केंद्र सरकार कर्जा लेहे बर करत हे मजबूर। दुर्ग म होए 15 लाख के लूट मामला म आरोपी मन ल पकड़िस पुलिस। बैंक के कर्मचारी ही निकलिस लूट के मास्टरमाइंड। बाइक सवार मन पिस्टल दिखा के दिए रहिन लूट के वारदात ल अंजाम। महासमुंद म आबकारी विभाग के दफ्तर म स्टाफ के संग मारपीट मामला के तृतीय वर्ग कर्मचारी संघ जताइस विरोध। पुलिस के कार्यप्रणाली ऊपर घलो उठाए हे सवाल। अउ न्यायधानी म अंचल के सबले बड़े अस्पताल म जूनियर डॉक्टर मन काम करना कर दिहिन बंद। मामूली विवाद म एक सीनियर डॉक्टर जूनियर ल मारिस थप्पड़। आक्रोशित जूनियर डॉक्टर मन डीन के समझाइश के बाद लहुटिस वापिस।